सौंसे जिया तरते ई चाला टोंका नू इन्ना बिफे गुल्ला नू नंग्है धर्मेसिन चाला आयो धरती आयोन इन्ना याद नना गे और सुख शांति बिद्दा गे नम्है प्राकृतिक धरती गही धर्म सेवा नना बरचकत चाला टोंका नू। होरमा भैया बहिनारिन होरमय सौंसे जिया तरते होरमारिन जय धर्म नना लगेन। जय धर्म। तो जय धर्म। इन्ना सचमुच नू नंग्है ई आदि धर्म गही धर्म हिके, नम्है प्राकृतिक धरती गही पूजा हिके, नम प्राकृतिक गही धर्म सेवा और पूजा नन्दत, तब मेरखा नू बदली अरगी और नमा गे चेंप बरई और सालो भर नम्है पुरखय बाबय इन्ना बूढ़ा बूढ़ी रहचय आर इन्ना नम्है चाला टोंका नू बरअर की नम्है ई धर्मन बछाबाचय और उइय्यय। आ धर्मन इन्ना नम अपनाचकत और हफ्ता हफ्ता नम्है तो पुरखय 8 दिन नू बरअर की और साल भर नू ओंघोन बरआ लियय। लेकिन इन्ना नम पुरखय गही रीति रिवाजन धरअर की इन्ना हफ्ता हफ्ता रोज नू अपन बिफे गही उल्ला समय बेद्दर की इन्ना नम धर्मेसिन चाला आयोन इन्ना धरती आयो गही इन्ना पूजा नम नना गे नम्है एड़पा नू सुखी शांति, अन्न धन, सांस बरकत, रुपया कच्चा कौड़ी, धन दौलत, सुख शांति बिद्दा गे नम इसन धर्मेसिन चाला आयोन इन्ना आराधना प्रार्थना नना बरदत। इसन बरदत तो इमदक खुशी लग्गी मला कि नम इसन जतना भी बरचका हाल ख़द्दत होरमत नम एक परिवार गही हालत हिकदत बअना लेखा जिया खुसमारई और खुशी लग्गी। और ई चाला टोंका नू बरअर कुना होरमर गही एड़पा नू सुख शांति दव लेखा ख़क्खरआ लगी रई, अन्न धन ख़क्खरआ लगी रई, सांस बरकत पूरा मना लगी रई। और होरमर एक मेल प्रेम से हँसी खुशी से रआ लगी रअनर। और नंग्है हर पद्दा पद्दा नू ई आदि धर्म गही धर्म नम्है परदा लगी धीरे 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 नू हुरमी पद्दा पद्दा टोला टोला नंग्है आदि धर्म गही समाज नम्है चलरआ लगी, प्रार्थना भजन और कीर्तन मना लगी रई आठ आठ रोज नू। और एन्ने लेखम जीवन भर नमा गे नन्ना चाही। हर समाज नू अपन अपन उल्ला बेद्दर की आलर उन्दुल अपन धर्मेसिन याद नना गे चइल कानर। से लेखा नमा भी आदिवासी समाज ता नम्है कुँड़ुख़त धर्मेसिन चाला आयो धरती आयोन नमन जनम चिच्चा आसिन याद नना गे जरूर नाम उन्दुल बिफे उल्ला नू ई स्थान चा चाला टोंका नू बरअर की धर्मेसिन आराधना और प्रार्थना ननोत तो नमा गे जरूर सुख और शांति दव लेखा ख़क्खरओ और दव लेखा अन्न धन सांस बरकत पूरा मनो। अम्मे मेरखन ती धर्मेस चिओस आवास ननोस और होरमय मइय्याँ आवास मनोस। एन इमदम बअर की एंग्है कत्थन मुंजलदन। सौंसे जिया तरते होरमारिन जय धर्मेस, जय चाला, जय धरती, जय धर्म, जय धर्म। भजन सुनो। जय धर्म। जय धर्म। ई सरना समाज डमाडोल मना लगियो चाला आयो। सरना समाज डमाडोल मना लगियो चाला आयो। ओ एकासे बचाबओन सरना समाज आयो, एकासे बचाबओन नशा पानी, एकासे बचाबओन सरना समाज आयो, एकासे बचाबओन नशा पानी। धरम कोड़िया डमाडोल मना लगियो चाला आयो। धरम कोड़िया डमाडोल मना लगियो चाला आयो। एकासे बचाबओन सरना समाज आयो, एकासे बचाबओन नशा पानी, एकासे बचाबओन सरना समाज आयो, एकासे बचाबओन नशा पानी। अखड़ा टोंका डमाडोल मना लगियो चाला आयो। अखड़ा टोंका डमाडोल मना लगियो चाला आयो। एकासे बचाबओन सरना समाज आयो, एकासे बचाबओन नशा पानी, एकासे बचाबओन सरना समाज आयो, एकासे बचाबओन नशा पानी। सिरा सीता। आयो। सिरा सीता डमाडोल मना लगियो चाला आयो। एकासे बचाबओन सरना समाज आयो, एकासे बचाबओन नशा पानी, एकासे बचाबओन सरना समाज आयो, एकासे बचाबओन नशा पानी। धरम कांडो डमाडोल मना लगियो चाला आयो। धरम कांडो डमाडोल मना लगियो चाला आयो। एकासे बचाबओन सरना समाज आयो, एकासे बचाबओन नशा पानी, एकासे बचाबओन सरना समाज आयो, एकासे बचाबओन नशा पानी। ढकनी चूमा डमाडोल मना लगियो चाला आयो। ढकनी चूमा डमाडोल मना लगियो चाला आयो। एकासे बचाबओन सरना समाज आयो, एकासे बचाबओन नशा पानी, एकासे बचाबओन सरना समाज आयो, एकासे बचाबओन नशा पानी। डमाडोल मना लगियो चाला आयो। नशा पानी डमाडोल मना लगियो चाला आयो। एकासे बचाबओन सरना समाज आयो, एकासे बचाबओन।